चल झपके से चल तो। आ सुन, चल जंगल में सारा माल छुपा दे जाओ। जल्दी नु 10-15 दिन बाद गोनू भैया के जब खीस पीत लरम पड़ जाई तो जंगल से हम चल आए घरे। ठीक बानू? आ ते का करिए कि रोज सवेरे लुका के कोई देखे ना खाए खबर लेके जंगल में चलिए। जल्दी नु बड़ा बेईमान बा गोनू भैया। बताओ तो सारा भागवत के दक्षिणा ममोर के जेबी में ठूस ललक आ हमरा के 51 रुपया पकड़ावत बस हम पर वकील लगा दे दी। मान गनी तेरा अकिल के लोहा। तू गोनू भैया के चकमा देले बड़ा। मनत रे बड़े हमरा अकिल के लोहा। कैसन चकमा देले बारी गोनू जाके? गोनू जाके चुना लगा देला। देखता नहीं है ना, एको लोग नहीं है। हे झड़िया मैनू कहत आनी। लगा ली। हाँ, यही बड़का गछिया के सामने बाटे झड़िया। ठीक बा। आ गइलू? हाँ। आज देर काहे को देली सो? खाए के बनाए में देर हो गईला। ओहो। हाला झट से खा ला। तोरा के आवत जात में कोनो देखत नहीं खनु? सुना ना, लुका के आवेनी। हां। लुका के जानी। अच्छा एगो चीज बताओ, गोनू झैया हमरा के जोहे ननु आई रहलो? आई रहल ख, पूछत रहल कहां बाड़? हे भगवान, ते का कली सरे? जोन तू बतिया सिखौले रहला हुआ, उहे बतिया कहनी हां। का कली स तनी बताओ ना तनी। कहनी हां, तोरे संगे त भागवत सुने गई रहला हुआ। तू कहीं से हमरा मालिक के खोज के लेके आव। हमार मनवा बड़ा घबराहट बा। ना खोज के लेबा, हम तारा के कबो ना छोड़े। बारे बारे फुलमतिया। ओइसन डरवान डरवइले बारे कि गोनू जाके सारा वकील भुला गइल होई। उनकर माथे चकरा गइल होई। बारे फुलमतिया।
पहले तोरा बुझात रहल कि ते अकेला बाड़ी से हम बुर्बक बाड़ी हमरो बुझात रहल कि हम अकेला बाड़ी ते बुर्बक बाड़ी, लेकिन हम मान गइली हम अकेला आ तेहू अकेला। आ जहाँ पैसवा धैले बानी उ त जगैया देखते बारे अइले मुड़ी पर धर आ जो। खुश रह। का बात बा? पंडित जी बानी तू तो जजमानी में गई बानी। वहाँ के कहिया ले आए? आए के तो कल ही रहे, बाकी अब तक ना आई। का बात बा कहीं हमरा से? हमरा उहे से काम बाटे। उहे से काम बा? जी तो वहाँ के आए तो रवा आए। ठीक बा। ठीक। रे अभी साफो नहीं खेबै ताले चल अइली खाए के लेके। हे भगवान देन। ओहो ए मैंने सट के बैठ रहे ने, हम बुझता नहीं घरवा नहीं खिनू तो तोरा राती के नींद ना आवत हुई। बानू ऐसन बात? जल्दी खा लो। रे है तोरा आवाज के का हो गइल बारी? सबेरे ही गरम मार पी लेनी है तो यही बोली निकले लगल हो। तो गोर बाज गइल बा तोर जलिस नु। तनी गरम पानी में नून डाल के गलाला कली है सब ठीक हो जाई जलिस नु। तनी जल्दी खा लो, हम जल्दी जाए। ठीक बा खा लेते हैं। हमरा के 10 रुपए आज दी हो। 10 रुपया का करबे? रोज तो 2 रुपया मांगे लिस्ते हैं। भाई आइल बा, ओकरा के नीमन चिकन बना के खियाब कि ना? तोरा के आवो जात में कोई देखत नहीं खेनू? ना केहू ना देखलो। एकदम बचा के ओइहे जइहे। ई साला परी गइल बा का तोरा घरे रे? तो 15 दिन भइल कि ना? तो हर 15वां आई तार भाई गोठा बना लेले बा का हमार घर? अच्छा जाए तो झगड़ा मत करो, आज 10 रुपए दो। 10 रुपया लेबू तब जइबू तू? अच्छा ठीक बाजू 10 गो रुपया अपन निकाल लीहे। जो गइया के हमर टीम गड़बड़ आ गइल बा। रे हो मोटका गछिया नहीं खे बड़का? हां बड़का याद आइल? हां ओकरे नीचे झड़िया जौन बानू वही में धोइला बानी हम। हां याद आ गई। हाँ याद पड़ल नू। आ देख 10 रुपया से ज्यादा मत निकली है। आ सुन ना तनी आओ ना। ना देह में मत सट। काहे रे? देह खर्चुता है बा। ओ तबे हम मिलावतानी कि हम सटतानी आते हटता रे। का बात हो? ठीक बा ले है। हम जाता नहीं अब। हाँ ले है नुका के जइए। एबर तो बड़ी अच्छा खाना ले आई रखिया बना के। भात दाल तरकारी 2 किस्म के अचार चोखा चटनी सब। जहिया एकरा हमरा के ठगे के रहला नु तो ये निमने खा के ले आवेले। अबर एकर भाई आइल बा तो 10 गो रुपया चाहिए। ले जा लो बरू जा खियावो। हिजा टीव तो हम हिजा लगौले बनी सामने से निकललस। वाह वाह रे लक्ष्मी वाह वाह। हे लक्ष्मी
भुलाई लक्ष्मी मिल गईली। तू हमरा यहाँ नु रहबू, घूरन का बूता बा तहरा के रखे के। चला हमरा यहाँ चला। वाह वाह सारा लक्ष्मी। चला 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 हमरा यहाँ चला। हाँ घूरनो आई। भागो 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 चलो चलो। हेकर देखो, अरे बोलू खिया के गईली सो, फेनु खाना ले आ गईले। हम तीले पतीले खाना खाएब रे। हम कब आई रहनी हम बाबू आइल बड़ा का? रे 1 घंटा पहले ते ना आई रही। ना हो हम ना आई रहनी बना में देर हो गला लेके चले लाओ तनी। अरे 1 घंटा पहले नु अब के खिया के जाता रही हमरा खेते। ना हो हम ना रहनी हो। जरूर ते सपना देखले बाड़ी। सपना आइल बड़े काते हैं। तू अपना उम्र के ख्याल कर, बुढ़ापा में इतना लॉलीपॉप लो के खियाओ छोड़ दो। देख मजाक मत कर हमरा से, जानली सुन ई मजाक के बारे नहीं खे। हौ हरिहर की सरिया ना पहन रही सते हैं जोन हम किनले बानी 200 रुपया में। यार मेलवा में ना हम ते किनी सो, उहे तो सरिया रहलते। आ कि कोनो के बोलौले रहला ए बुढ़ापा में। बट तेनु मजाक ते करता रही। हमार जान आफत में फसल जाता। कौन देते ही रली सो तेनु आ रही सो। ना हो हम ना आई रहनी हो। अरे अब गेनु आधा घंटा पहले ते खिया के जाता रहीस। अरे भात दाल 2 किस्म के तरकारी चोखा चटनी सब लेके प्याज नून मरचा सब लेके आई रही सते। ते ना आई रही सो। ना हो हम ना रहनी हो। हम तो तहरा के कॉलर नहीं है। तू भोरे लुका के चल आई हो। तू ना लोता रात जो का करी उठनी है अबेर हो गइल खाना बनात में आ दौड़ चल आओ तनी। ई के कहत रे ते ना रही सो। ते ना लेके आई रही सो। ना तोर माथा फिर गइल बा का? तोहर माथा खराब हो गइल बा, हमार कहाँ माथा खराब भइल बा। हे भगवान देख हमार माथा फाटे जाई। जल्दी सुन सही बताम ना ना आई रही सते। हाँ अब के याद पड़ल। आ तेना कली सो कि हमार भाई आइल बा 2 रुपया से काम ना चली 10 गो रुपया। हम कहनी 2 रुपया ले ली तो कहली से ना 2 रुपया से ना 10 गो रुपया हमरा के दो। अब मरद पे कबो विश्वास रहेला। हमार भाई कब आई रहल? हे भगवान बाप रे बाप ई तो सनका के मुआ दी हमरा के हो दादा रे। तोरे के हम ना करी हो ते कली इहो बतिया कली सो कि हमार ट्यूब भी छील गइल बा। तो हम कनी हो कि ओ बड़का गछिया बानू, बड़का के गछिया के लगे जोन झिकुलिया बा ओही जा अपन मोटरिया बा। तो ते कली सो कि हाँ याद आ गइल। पता नहीं तू नहीं हो। 2 गो रुपया से कोइयो आज तक 10 गो रुपया देले बाड़ो। देख हमार माथा सुनक जाई अब।